अरे बोलिए कल छिलवा लेली रे। हमर सपना चल गेलो। सपना चल गेलो? हाँ। गर्लफ्रेंड रे? गर्लफ्रेंड ना, हमर अपन सपना। हाँ तोरे सपना कौची होलो? कौची होली का हलवा है, कौची होला है? सपना हले हमार उ चल गेले, बचपन से हमरा साथ हले सपना, एगो हमर सपना हले साथ है, चल गेले। बचपन से गर्लफ्रेंड बनैले हली तू? गर्लफ्रेंड ना हले, काहे ले तू गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड कहते है बार बार? गर्लफ्रेंड हले हमार, अरे हमर अरमान हले, हमर सपना हले, वो हमर हले सपना। समझ रही है तोर हले, समझ रही है हम, इतना छोड़ दल को, ब्रेकअप कर लेलको। अरे ब्रेकअप ना होले कहती कि लड़की ना है त बात लम्बा ना हो, तू खाली तू मजाक ले ले, सपना है सपना है। अरे हमार सपना है बचपन से कि हम दरोगा बनिए, सिपाही बनिए बचपने से। अच्छा तू ना देखा यह कितना हम बात। तैयारी करा लिया है। हाँ देखा तो हाली दिन रात दौड़ा हली, तो कौची होले सपना चूर कैसे हो गए? चूर हो गए कि क्वेश्चन वायरल कर दलो एग्जाम से पहले। एग्जाम 2 बजे लो, 12:45 बजे 1:30 बजे क्वेश्चन वायरल, क्वेश्चन वायरल तो कर लो, साथ साथ आंसरों वायरल कर दल कहीं। अरे हमनी के वीडियो वायरल होवे तो कोई बड़का बात है, क्वेश्चन तो कौन वायरल करता ही रे। अच्छा अच्छा शांत रह, त त अथी करही ना रे, सीबीआई जांच के मांग करही ना, सीबीआई जांच होता है ना कहीं है मांग। तो प्रधानमंत्री होते हूँ, सीबीआई जांच करवा दूँ, अब मांग करिए अब हो जते हलवा है। इतना बड़का स्टार मर लीजिए, सीबीआई जांच होवे ना कर ले, और ये दरोगा भर्ती के तू सीबीआई जांच करवाते हो है ना? तो ना होते सीबीआई जांच। कहाँ से होते सीबीआई जांच? बड़का दिमाग के दाई होलो बा। अरे हमरा तो अपना ना लूट लो, गैर लूट ललको आउ का, और हमर कश्ती हो जा डूबलो जहाँ पानी कम हलो। अच्छा देख तू अकबका गेले हैं, तू मुहावरों ना ठीक बोल पा रहे हैं। सुन सुन टेंशन न ले, होते व्यवस्था सब होते, लड़े के चाहिए है ना। एगो अटल बिहारी जी के कविता है कि हार नहीं मानूंगा रार नहीं ठानूंगा, हार नहीं मानूंगा रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पर लिखता मिटाता हूँ गीत नया गाता हूँ। तो नया गीत गाना है। तो तोरा कहे का मतलब कि हम हर साल पढ़िए और हर साल यानी क्वेश्चन वायरल कर देते हैं ना जी। देखिए पढ़ने के साथ साथ लड़ना भी जरूरी है। जैसे देखो हमारे 2-3 ठो दोस्त है, एगो के नाम है यशपाल, एगो एगो हौ संजय, संजय जायसवाल, एगो हौ विकेश भट्ट, आ एक ठो हौ दिलीप कुमार। तो ई चारों नवादा के रहे वाला सब दरोगा अभ्यर्थी हलथिन। दिन रात छोड़वन, दिन रात दौड़ा लेता, संझा के दौड़ रहो है, भोर दौड़ रहो है, पढ़ रहो है, पसीने पसीने होए लो, गर्मी में ललटेन जरा के पढ़ रहो है, पूरा तैयारी केल के मर्द। तो देखी दरोगा बने लगे खाली शारीरिक रूप से फिट होए के जरूरी नहीं है, थोड़ा मानसिक रूप से भी स्ट्रांग रही कि जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। दरोगा से ज्यादा ना ताकतवर हली मंझिया रे, तोड़ दल के पूरा का पूरा पहाड़। तो ये कौन बड़का चीज है, लड़ना है एकदम लड़ते रही। तो वहीं के तोरा नंबर दे देबो साथे हो जाए। अरे वहीं पटना में गेले हल समझल नहीं, 2-3 बार बेचारा सब रोड पर उतर ले तो वहीं पर लाठी चार्ज कर दिल। तो पुलिस के तो और सरकार के तो लगा है कि फोन से ज्यादा उन्हें लाठियाँ चार्ज करे। तो यही है कि लेकिन लड़ते रहना है, न्याय मिलेगा जरूर मिलेगा, आज नहीं तो कल। भरोसा रखो सिस्टम पर, न्याय पर भरोसा रखो, अपने साहस पर भरोसा रखो, विजय जरूर मिलेगा। दरोगा बने के नहीं रे, दरोगा बनभी तो कौची करभी, लड़भी ना समाज में बुराई से और पर जीत ना हासिल करके है। हाँ। ता ओकर समझी कि ट्रेनिंग चल रहा है अभिये से, तो अभिये से लड़िए। हाँ एकदम तोरा नंबर दे देबू, सब लड़कवन के ज्वाइन कर लिए। कल उन्हीं हाई कोर्ट जा रहे है। तो उन्हीं कौची करते हाई कोर्ट जाकर? हाई कोर्ट जाके अपील करते, वकील उकील किल के है। तो वहाँ पर सुनता थी सर? एकदम सुनता थी ना, कैसे सुनता थी ना, सुनता थी तो वीडियो है कल बन रहे है, ये वीडियो सुना भी ला बन रहे है। तो जनता के सब हथिन, सब हथिन, जनता के कान खोले ला कि तोहनियो देखू होबे है धांधली, ऐसा बात ना होबे है धांधली, सीरियस मैटर है। तो ई खाली तू हमरा एगो बात कहूं, सीरियस मैटर कहूं तू बार बार, हाँ। ई बार बार ऐसे का होबे बिहार में, का होबे क्वेश्चन वायरल? देखी खबरवा तोरा बिहार के लग रहा है ना, दूसरो राज्य में होबो होते ऐसा बात ना है। तो होना ही चाहिए कि सीबीआई के जांच होना चाहिए, जो क्वेश्चन वायरल कर रहा है उसको पकड़िए, पकड़ के उसको ऐसा ना ऐसा सजा दे दीजिए कि वो प्राथमिक विद्यालय में भी शिक्षा देवे लायक ना रहे। क्वेश्चनवा जो लिखा होते चाहे ओकरा से संबंधित होते आयोग योग के जो आदमी होते हनिए ना वायरल करा होते हो। तो ई सब इतना अंदर बैठल तब ना करते भैया वायरल, अंदर तो बैठल है ये। तो ओकरा जरे सुन दिलवा पर ना लगा है कि अरे लइकन तैयारी कर ले होते पूरा साल, 1.5 साल, 2 साल, 3 साल, उम्र भी निकल जाते, शादी ब्याह के भी टेंशन है, दरोगा बन जाते, हर चीज सही ना होते भैया, एनी फट से क्वेश्चन वायरल कर दाती। त ठीक है, लड़ही लड़ही लड़ते रही, जीत जरूर हासिल होते। देखनी एक दिन में मिल रहा आजादी रे ना, त आजादी ला कितना संघर्ष करे पड़ले है। तो यहू अगर आजादी चाहिए सब धांधली से तेरा से लड़ना जरूरी है, आवाज उठैते रहना जरूरी है। तो जितना लइकन सब जा रहे थे कल हाईकोर्ट, उनकर साथ जाही तुहू, तुहू आवाज उठाही आ लड़ही। एक दिन जरूर सपना पूरा होते। सपना कैसे ना पूरा होते, बिल्कुल पूरा होते। Dream will come true. तो ठीक हो, तो हनियो ई बात के संज्ञान लेहू, आवाज उठाहू, बुलंद करहू। ई सब ढेर दलालो हथिन जे रुपया ले लेके कहथिन नौकरी दे देबे, नौकरी दे देबे, उन्हीं के तो मकान ठोका गेलो, लेकिन यहाँ नौकरी ना मिल रहा है। रुपया दे के भी ना हो रहा है सरकारी नौकरी, काहे धांधली बहुत है। तो निष्पक्ष होना चाहिए, सरकार को भी इसमें सोचना चाहिए। हाँ, तोरा से आशा है, हमनी तोर जनता ही तो तोरे से ना आशा करवाई कि तू ही नौकरी उकरी बढ़िया से करवाबू, बढ़िया से एग्जाम दिलवाबू। थोड़ा सा लालच के कम करहू, मनुष्यता के तरफ जरी सुन बढ़ू, 2 कदम आगे बढ़ू। रुपया लेके तो जैहू ना ऊपरे, रुपया तो सब यहीं रह जी, तो जितना कमाई कमाई लेके जाते एगो ईंटा लेके चल जा बना तो हम तोरा दाग देबो, समझ ला। लेकिन ईंटा का सीमेंट एगो बालू के छर्री ना लेके जावा ऊपरे। हाँ, तो थोड़ा सा मानवता दिखाहू, मनुष्यता में आहू। लेकिन मेहनत करा है, मेहनते करे जी, मेहनत कर दई, ठीक है, हाँ ठीक है, तो फ्रस्ट्रेशन समझ रही हम। अरे इतना लंबा लंबा बाल ले ले, स्टाइल मारा ली, हीरो लगा ली, दरोगा बने से पहले सोच ले ली, फोटो खिंचेबे, लड़की वाला के भेज ला, सब अरमान में पानी फेरवा देलू तोहनी के एकदम। तो ठीक है, लड़ही रहला, लड़बे एकदम लड़बे, तोहनी सब आहू साथे आहू सब। हाँ सब अथिन साथे, शेयर करथिन वीडियो के पूरा, ई खबर के फैलाना है हर जगह, हर जगह फैलते चला। ता एहू एकरो आवाज उठाऊ, सीबीआई जांच के मांग करू एकरो में, ता होते। जय मगध, जय बिहार, जय हिंद, जय हिंद। चल कोई टेंशन ना है, हो जते सब ठीक हो जते।